जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर मिनी व्लॉग में। गांव से आए के बाद संगवारी हो, मोर पति जी साथ गे हों मैं मंदिर, और मंदिर में इतना ज्यादा भीड़ संगवारी हो, मोला मिल गया अपन सब्सक्राइबर मन हा, मैं लाइन में लगे रहों तो अउ बहुत ही क्यूट क्यूट सब्सक्राइबर मिलिस हे संगवारी हो मोला। संगवारी मन से मिलके बहुत ज्यादा अच्छा लगिस हे मंदिर में। दीदी का वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर करना। संगवारी हो, हमन पहुंचेन वही समय आरती होत रहिस हे, तो हमन ला भी आरती में शामिल होन संगवारी हो। बहुत ज्यादा भीड़ रहिस हे यहाँ पे। फिर फाइनली हमन ला महामाया माता के दर्शन होइस, तो आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो। फिर ज्योति कलश मन के दर्शन करे हन, और यहाँ बहुत सारा ज्योति कलश जले रहिस हे संगवारी हो, तो बोलो जय माता दी। और आप मन देख सकते हो ऊपर से नजारा, कितना भीड़ है। और ये हरे समलेश्वरी मंदिर जो महामाया माता में ही हेवे संगवारी हो। फिर मिलिस मोला अउ सब्सक्राइबर, और सबसे मिलके बहुत ज्यादा अच्छा लगिस हे संगवारी हो, काबर कि मोला इतना झन पहचाने लग गे, मोला खुद यकीन नहीं होत रहिस हे। एक क्यूट से गुड़िया बहुत ज्यादा स्माइल करत रहिस हे, एकर से मिलके मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हेवे। और यहाँ पे भजन कीर्तन वाला कार्यक्रम होत रहिस हे संगवारी।